घरवा रोवत बाटे तोहर पुरनिया बाबू माई घरवा रोवत बाटे। काहे के बनाल बाटा काहे के बनाल बाटा बबुआ कसाई घरवा रोवत बाटे तोहर पुरनिया बाबू माई घरवा रोवत बाटे। भैया आज के ऐसा जमाना चल रहे बा कि एगो लड़का की कहानी बा जौन अपने औरत के लेके परदेश में रहता और माई बाबू कितना दुख सहत बाटे। एक दिन अचानक उनके एक गांव के आदमी से मुलाकात भइल परदेश में और वो माई बाबू के व्यथा कैसे सुनावत बा आप लोगों के हम सुनावत बानी। दूसरा के बर्तन रोज धोवे महतारी भर खटके बाबू आवे जब दुआरी। कहे है विधाता दुख कहे है विधाता दुख कैसे सुनाई घरवा रोवत बाटे तोहर पुरनिया बाबू माई घरवा रोवत बाटे। ए बेटा चल जा घरे बहुत सब परेशान बा माई बाबू के दुख हमसे देखल नहीं जात बा। चल जा भैया यहाँ रहले काम ना हो माई बाबू ना मिली है तो जिंदगी में तू सुख ना पैबा। कई के तपस्या माई तो है जन्मवली तोहरे हाथ फटहिलू गरियो न पावली। मेहरी के पाके गैला मेहरी के पाके गैला करनी भुलाई घरवा रोवत बाटे तोहर पुरनिया बाबू माई घरवा रोवत बाटे। बचपन में रहला माई के अचरा के छाव में
गाँव में। खाते रहली माई पहले, खाते रहली माई पहले, तोह देख आई घरवा रोवत बाटे, तोहर पुरनिया बाबू माई घरवा रोवत बाटे। काहे के बनल बाड़ा, काहे के बनल बाड़ा, बबुआ कसाई घरवा रोवत बाटे।